मूंखे पक आहे त तूं कोन मरंदी इहे चवण जूं ॻाल्हियूं आहिनि अॼु केरु कंहिंजे लाइ थो मरे हिते सभु मतलब जो यार आहे पर मुंहिंजो त तोसां सच्चो प्यार आहे न। प्यार त कूड़ो थींदो ई न आहे प्यार त क्षमा सचो ई हूंदो आहे लॻे थो त तूं हाणे सफ़ाई कावड़ियल आहीं। न मां कावड़ियल न आहियां बस ज़माने खे सम्झी वियो पोइ पत्थर दिल थी वियो आहीं। दिल पत्थर जी न गोश्त जी हूंदी कुंवर जी तूं कहिड़ियूं ॻाल्हियूं थो करीं? उहे ई ॻाल्हियूं जेके सचियूं आहिनि ऐं मां ॻाल्हियूं सचियूं थो कयां। अच न 2 मिंट हुते हली वेहूं था। न क्षमा मूंखे ज़रूरी कमु आहे मां वेंदुसि। तूं सफ़ा मटिजी वियो आहीं कुंवर। मां न वक़्तु मटिजी वियो आहे।